अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु। व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व अहले बैतिहि व ज़ुर्रिय्यतिहि व अहिब्बाइहि व उलमाए उम्मतिहि व सुलहाए मिल्लतिहि अजमईन। अम्मा बादो फ़क़द क़ाल अल्लाहु अज़्ज़ व जल्ल फ़ी कलामिहिल कदीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहात सयजअलु लहुमुर रहमानु वुद्दा। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। सल्लिमू या कौम बल सल्लू अला सदरिल अमीन। मुस्तफ़ा मा जा इल्ला रहमतल लिल आलमीन। दुरूद शरीफ बुलंद आवाज़ से अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम बारिक अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। मुअज़्ज़िज़ उलमाए किराम व मशाइख़े उज़ाम ऐं बिरादरान इस्लाम प्यारा मुसलमान भाइरो अजीज़ो दोस्तो, अजो की हिन बाबरकत महफिल में कुरान मजीद जी एक आयत सगोरी अवां प्यारी जमात जे आडो मूं तिलावत कई आ।
जंहिंजे मुतालिक इंशाअल्लाह अज़ीज़ चंद मारूज़ात तव्हांजे आॾो पेश कंदुसि। मूंखे दुआ फरमायो अल्लाह ताला मूंखे हक़ ऐं सच चवण जी तौफ़ीक़ अता फरमाए। तव्हांखे असांखे सभिनी खे रब्बुल आलमीन शाल हक़ ऐं सच ॿुधी उन ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। काफ़ी असांजे दोस्तनि जी ख्वाहिश हुई, ख़ुसूसन हिन ॻोठ वारनि रबीउल अव्वल शरीफ़ जे हवाले सां प्रोग्राम रखण थे चाहियो, पर मुंहिंजूं मजबूरियूं हुयूं, को टाइम कोन बची सघियो। पोइ मूं दोस्तनि खे अर्ज़ु कयो त भला तव्हां रबीउ सानी में रखो। फरमायूं त असांजो इरादो मीलाद शरीफ़ जे महफ़िल खे मुनाक़िद करण जो आहे। मूं उन्हनि दोस्तनि खे चयो त इहा ई त बुनियादी ॻाल्हि आहे त असां अहले सुन्नत व जमात मख़सूस महीने या मख़सूस तारीख़ ते मीलाद करण खे ज़रूरी कोन सम्झूं था। असांजे लाइ 12 ई महीना रसूलुल्लाह जो मीलाद आहे। जेकॾहिं तव्हां इन्ही सिलसिले में प्रोग्राम रखियो आहे त रबीउ सानी में भी मीलाद जी ॻाल्हि थी सघे थी। ज़िक्र हबीब कहिड़ो भी महीनो हुजे, कहिड़ी भी तारीख़ हुजे, मोमिन जे रूह जी ग़िज़ा है। अल्लाह ताला जल जलालु अमन वालहू पंहिंजे पाक कलाम में हर जगह ते तक़रीबन ॾिठो वञे त नबी पाक साहिब लौलाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़िक्र फरमायो आहे। सदुन औसाफ, सदुन आदात, सदुन अखलाक, हत्ता के उम्मुल मोमिनीन हजरत आयशा सिद्दीका रदी अल्लाह ताला अन्हा खां सहाबा किराम नबी पाक जे अखलाक जे बारे में पुछो त अम्मा तू नबी पाक जी घरवारी आ, तोखे वधीक ख़बर आहे, असांखे ॿुधाए त नबी पाक जो अखलाक छा हो। बीबी साहिबा फरमायो कान खुल्कुहुल क़ुरआन, क़ुरआन खे ॾिसो, इहो मुंहिंजे नबी पाक जो अखलाक आहे। अखलाक इंसान जो हिकिड़ो गुण आहे, हिकिड़ी उन जी खूबी आहे। ऐं उन अखलाक खां सवा हुन में ॿियूं बि कई खूबियूं हूंदियूं आहिनि। ही बहादुर आहे, ही सखी आहे, ही दिलेर आहे, ही हसीनो जमील आहे, ही तहम्मुल वारो आहे, ही बुर्दबार आहे, हिन में नरमी आहे, ही दुश्मननि खे आफ़ो दरगुज़र सां पेश ईंदो आहे। ख़ुल्क़ खां अलावा ॿियूं बि खूबियूं आहिनि। जंहिं महबूब करीम जी हिकिड़ी खूबी सॼो मुकम्मिल क़ुरान हुजे त हबीब जी ज़िंदगी छा हूंदी। बहरहाल केड़े भी हवाले सां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़िक्र पाक कजे। असीं चवंदा आहियूं ही महफ़िल मीलाद आहे, हिकिड़ो उर्फ़ आम आहे। लेकिन असांजा मुखालिफ़ जेके महफ़िल मीलाद ते एतराज़ कंदा आहिनि, उहे वरी चवंदा आहिनि बाबा सीरतुन नबी। को एतराज़ कोन्हे, असांखे त कोई एतराज़ ही कोन्हे। सीरत में छा बयान कंदव? तव्हां खे मजबूर थी करे सीरत में मीलाद बयान करणो पवंदो। नालो तव्हां कहिड़ो बि जो, भली सीरत जो नालो जो, कुछ भी जो, लेकिन नबी पाक जी जिंदगी पाक ते तव्हां कलम खणंदव तो तव्हां खे हज़रत अब्दुल्लाह जो ज़िक्र भी करणो आहे, हज़रत आमना जो भी ज़िक्र करणो आहे, हज़रत दाई हलीमा जो भी ज़िक्र करणो आहे, तो मुस्तफ़ा जे दुनिया में तशरीफ आवरी जो भी ज़िक्र करणो ही करणो आहे। ये तरह को लफ्ज़न जी जंग आहे, झेड़ो आहे। त असीं चऊं था सीरत नबी, तव्हां चओ था मीलाद नबी। मीलाद न चओ, सीरत चओ। असीं था चऊं थधे दिमाग़ सां सोचो, अवां बि त ॻाल्हि असां वारी था कयो। नबी पाक जे मीलाद जो बयान कंदा हो, उहा बि त मुंहिंजे हबीब जी सीरत आहे। पर आउं तव्हां खे ॿुधायां, सीरत ख़ुदि मुहताज आहे मीलाद जी।
ॼमंदो ई कोन, हूंदो ई कोन, ईंदो ई कोन त सीरत कंहिंजी बयान कंदे मजबूर आ तोखे सीरत उन्हीअ जी बयान कंदे जेको अॻ में दुनिया जे तख़्ते ते अचे त सही न। ऐं महबूब जे अचण जो नालो आहे मीलाद। छा नालो आहे था चओ? बुलंद आवाज़ सां। इहा जंग छॾे ॾियो, मुस्लमान आहियो, इहो जहिड़ो छॾे ॾियो। तव्हां असां सभिनि जो गॾियल नबी आहे, सभिनी जी दावा आहे त असांजो नबी आहे। पोइ नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जे हवाले सां जेकॾहिं को महबूब पाक जी महफ़िल मीलाद सजाए थो त एतिराज़ न कयो। जेकॾहिं को सीरत मुस्तफ़ा जे हवाले सां का महफ़िल सजाए थो त एतिराज़ न कयो। ॻाल्हि फिरीकरी साॻी अचे थी, ज़िक्र हबीब आहे, महबूब जी तारीफ़ आहे, अल्लाह जे नबी जो ज़िक्र आहे। ऐं इहा नबी जे ज़ात बाबरकात जो ज़िक्र सुन्नतुल्लाह आहे। अल्लाह जे महबूब जो ज़िक्र ख़ुदा जी सुन्नत आहे। अल्लाह पाक पाण बयान कयो आहे। ऐं कॾहिं कॾहिं त वरी चवंदा आहिनि अजब जहिड़ी ॻाल्हि आहे, 12 तारीख़ रबीउल अव्वल शरीफ़ वफ़ात बि आहे त विलादत बि आहे। अवां खां वफ़ात विसरी थी वञे ऐं तव्हां विलादत जी ख़ुशी मनायो था। मुंहिंजा अदा, मुंहिंजा भाउ, मुंहिंजा दोस्त, मुंहिंजा सजण साईं, इन्ही ॻाल्हि में तोखे कंहिं विधो आहे। कुरान करीम ते जेकॾहिं तूं गौर कंदे त अल्लाह ताला मुख़्तलिफ़ अंबिया अलैहिमुस्सलातु वस्सलाम जे वफ़ात वारे ॾींहं जो बि ज़िक्र कयो आहे त विलादत वारे ॾींहं जो बि ज़िक्र कयो आहे। तूं असांजे मथां त रुगो विलादत बयान था कयो, वफ़ात नथा बयान कयो। छा वफ़ात जो बयान करणु सवाब आहे, विलादत जो बयान करणु गुनाह आहे? न, ॿिन्ही जो ज़िक्र ख़ैर कयो वेंदो। ऐं असल मक़सद जेको आहे उन महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी पाक ज़िंदगी मां सबक हासिल करणो आहे ऐं उन ज़िंदगी पाक खे पंहिंजे लाइ मिशअल राह बनाइणो आहे। पोइ जेको महबूब जी ज़िंदगी खे मिशअल राह बनाईंदो उन जा बेड़ा ई पार थी वेंदा। बहरहाल मां तव्हांजे आॾो जो कुछ समझी ॾिठे आयो आहियां वो पेश करण जे लाइ हाज़िर आहियां। सब खां अव्वल हिन आयत करीमा जी माना तव्हांखे पेश कयां ऐं उन ते तव्हीं गौर फरमायो। पोइ अल्लाह ताला जे कुछ भी मूंखां चवरायो सो तव्हांजे आॾो पेश कंदुसि। तव्हांजे तवज्जो जी ज़रूरत आहे। माशा अल्लाह रात जो काफ़ी हिस्सो गुज़री वियो आहे, पर इन जे बावजूद भी तव्हां सभु शौक़ ज़ौक़ सां भरपूर वेठा आहियो। हाणे हिकिड़ो दफ़ो तव्हां सभु गॾिजी मुसां बुलंद आवाज़ में पढ़ो त मां तव्हांखे आयत जी माना ॿुधायां। सभई चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अवां मूंखे मथे विहारियो आहे, इन्ही मथे विहारण मज़ा इहो फ़ाइदो आहे त मां सभु कंहिंखे ॾिसां पियो। तंहिंजे करे सभु पढ़ो कोन था, मज़ो तॾहिं आहे जॾहिं सभु पढ़ो। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल्लाह ताला जल्ल जलालू अमन वालू पांजे पाक कलाम इरशाद फरमायो, इन्नल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति सयजअलु लहुमुर रहमानु वुद्दा। हिन आयत करीमा में अल्लाह ताला हिकड़ी जमात जो जिक्र कयो आहे ऐं उन जमात में ॿ खूबियूं आहिनि। पोइ उन्हनि जे वरी
आखिर नतीजे ते तरफ अल्लाह ताला असा के मुतवज्जे फरमाए तो वह केड़ी जमात अल्लाह ताला फरमाए तो इन्नल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहात बेशक हा जमात उहे मानू जन ईमान आंदो आई उन सा गडो गड अमल भी सालिह कयाऊं। अव्वल ईमान पो सालिह अमल। इन्हीअ जे करे अल्लाह ताला यो तरतीब सां बयान फरमायो इया का इत्तफाकी गाल काने इत्तफाकिया चई छड़बो आ न बल्कि कह रिथल मनसूबे सा का गाल कबिया सोचे समझी गाल कबिया। ई आयत करीमा में जो अव्वल बयान आ इन्नल लज़ीना आमनू जो आई वरी बाद में बयान आ व अमिलुस सालिहात जो तो यो अल्लाह ताला जी मनशा अल्लाह ताला जी मर्जी अल्लाह ताला जो इरादो ई आ। अल्लाह ताला सा के बुधाण चाहे तो सब का अव्वल आहे ईमान उन खां बाद आहे अमल सालिह। अव्वल शय न हूंदी त पोई शय भी कान हूंदी। ईमान ऐं अमल पाण में अल्लाह ताला लाज़िम ऐं मलज़ूम करार ॾिना आहिनि त इंसान जेको अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल ते मञण वारो आहे उन जे लाइ लाज़िम आहे त उन वटि अव्वल ईमान हुजे ऐं उन खां बाद उन ईमान वारे जो अमल सालिह हुजे। इन आयत करीमा में अल्लाह ताला फरमायो त इन्नल लज़ीना आमनू बेशक हा जमात जन के खुदा ईमान दिनो व अमिलुस सालिहात ऐं उन जमात अमल भी चंगा कया। अल्लाह ताला फरमाए तो सयजअलु लहुमुर रहमानु वुद्दा पो जन ईमान आंदो अल्लाह रसूल ते ऐं अमल भी सालिह कयाऊं। अल्लाह ताला फरमाए तो मां रब करीम इंतजाम कंदो आहियां या अल्लाह केड़ो इंतजाम कंदो आ। अल्लाह ताला फरमाए तो जेका भी मुझी मखलूका कायनात आ ओ नबातात हुजन हैवानात हुजन जमादात हुजन साहदार हुजन या गैर साहदार हुजन जेका भी मां अल्लाह खां सवा मुझी मखलूका मां अल्लाह ताला उन ईमान आणण वारन ऐं अमल सालिह करण वारन जी मोहब्बत उन्हन जे दिल में पैदा फरमाईंदो आया। थोड़ा लफ्ज त ईमान वारन ऐं अमल सालिह करण वारन सां सारो जहान मोहब्बत कंदो आहे। ऐं इहा न तुंहिंजो दखल अमल आहे न कंहिं ॿिए जो। यो अल्लाह ताला जी कुदरत आ जो रब्बुल आलमीन जल जलालु अमन वालहु अज खुद तव्हां जे असां जे दिल में मोहब्बत पैदा कंदो आ। हिकड़ी हदीस पाक आ नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पाण फरमाइन था जेकॾहिं ॿिनि शख्सन जे विच ते खुदा मोहब्बत पैदा करे ऐं उन्हनि ॿिनि मां हिकिड़ो सिज उभरण वारी जाइ ते हुजे ऐं ॿियो सिज लहण वारी जाइ ते यानी एतिरो तवील मुफ़ासिलो हुजे पर आहे ॿिन्ही जे विच ते अल्लाह मोहब्बत पैदा कई। रसूलुल्लाह फरमाइन था नतीजो इहो निकिरंदो जो ज़रूर हिकिड़े ॾिहाड़े ॿिन्ही जी मुलाक़ात थींदी। अल मरउ मअ मन अहब्ब जेको जंहिंसां मोहब्बत कंदो आहे उहो उन्ही सां गॾु हूंदो आहे। ऐं मोहब्बत केरु पैदा कंदो आहे मोहब्बत जो जी चाबी अल्लाह ताला जे हथ में आहे। जेकॾहिं कंहिं में अदावत आहे त बि अल्लाह ताला जे हथ में आहे। जेकॾहिं मोहब्बत आहे त बि अल्लाह ताला जी कुदरत आहे। रब्बुल आलमीन जल जलालु अमन वालहु हिन आयत करीमा में फरमायो त मुंहिंजा सालिह बान्हा नेक बान्हा इबादत गुज़ार बान्हा ईमान वारा बान्हा उनखे मां अल्लाह ताला इहो शरफ बख़्शींदो आहियां जो पूरी कायनात ऐं दुनिया उन मुंहिंजनि बाननि सां मोहब्बत कंदी आहे। हिन महीने जी निस्बत पीरन जे पीर दिलबर दस्तगीर महबूब सुबहानी हजरत पीर सैयदना अब्दुल कादिर जीलानी रदी अल्लाह ताला अन्हु सां आहे
जो हिन जे 11 तारीख़ गौसे पाक जो विसाल आई मुसलमान इन्ही हवाले से गौसे पाक की ईसाले सवाब कंदा आहिनि। आई आऊं तव्हां खां पुछां थो त ही तव्हां जो जेको ॻोठ आहे हिन तव्हां जे ॻोठ मां को अहिड़ो माण्हू आहे जंहिं पीरान पीर जी ज़ियारत कई हुजे? अबा तव्हां गूंगा बोड़ा थी वेठा हो, मज़ो मूंखे नथो अचे। ऐं हिकिड़ो दफ़ो तव्हांजे ॻोठ मां थी वियो आहे, साल खनि थियो आहे, ग़लती कई अमला छा जो अॼु कावड़ा वेठा हो, जे ग़लती न हुजे हा त ज़रूरु ॻाल्हायो आहे, ॻाल्हायो त भला ॻाल्हायो त सही बाबा, सम्झो था? हा हो त कयो न, कोन था सम्झो। तव्हां गौसे पाक जी ज़ियारत कई आहे? न, गौसे पाक जी ज़ियारत कान कई थो, पर मां सम्झां थो बगदाद में कन ॾिठो हूंदो। चंद के माण्हू हुजनि, मुमकिन आहे शायदि उहे बि कोन हुजे। तव्हां बगदाद भी कोन ॾिठो आहे, गौसल आज़म जी भी तव्हां ज़ियारत कान कई आहे, पर उन जे बावजूद भी जेकॾहिं हज़रत पीरान पीर जो नालो वठिजे थो त तव्हां जे दिल जी धड़कण तेज़ थी वञे। छो भला? सुभान अल्लाह, ॾो ज़ोर सां। आखिर कहिड़ो सबब आहे जो उन बुज़ुर्ग जे नाले ॿुधण सां तुंहिंजे खून में गर्मी अची थी वञे? ॾिठो भी कोन थी, मुल्क भी हुन जो तुंहिंजे नज़र में कोन्हे, पर इन जे बावजूद भी खाली नालो ॿुधी थो। ऐं रुगो नालो, मौलवी न, निमाज़ी न, ॾाढ़ी वारा न, तहज्जुद गुज़ार आबिद ज़ाहिद न, मूं जहिड़ा गुनहगार भी जेके कॾहिं कॾहिं के मस्जिद में वेंदा हूंदा, उन्हनि जी भी मुंहिंजा दोस्त इहा कैफ़ियत आहे जो गौसे पाक जो नालो ॿुधनि था त अखियुनि में ॻोढ़ा अची था वञनि। जो छाजे करे? इन्नल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहात सयजअलु लहुमुर रहमानु वद्दा। यो इन्हीअ जे करे जो अल्लाह ताला पंहिंजे कलाम पाक में फरमाईंदो आहे त ईमान वारा ऐं अमल सालिह करण वारा बाना मां रब्बुल आलमीन उन्हनि जी मोहब्बत पंहिंजे मखलूक जे दिल में पैदा फरमाईंदो आहियां। जेकॾहिं तव्हांजे दिल में अॼु हज़रत अब्दुल कादिर जीलानी जी मोहब्बत आहे, या हजरत पीर सैयद मोहम्मद राशिद रोज़े धनी जी मोहब्बत आ, या हजरत सखी कलंदर शहबाज रहमतुल्लाह अलैह जी मोहब्बत आ, या हजरत शाह अब्दुल लतीफ भेटाई जी मोहब्बत आ, या कंहिं भी खुदा जे वली जी तव्हांजे दिल में मोहब्बत आ, इहो तुंहिंजो कम नाहे, इहो अल्लाह पाक तुंहिंजे दिल में उन वली जी मोहब्बत पैदा फरमाई आहे। ऐं तूं वॾो खुशकिस्मत आ, पांजे में वही कदी वनी गौर करे न पांजे दिल का पुछ जा त दे खबर तुझे अंदर कह अल्लाह जे बाने जी मोहब्बत आहे त मुझा दोस्त जे करे तुझी दिल चवे त हाओ मुझे दिल में गुंजाइश आहे अल्लाह जे बानन सा मुखे प्यार आ त तू वडो खुशकिस्मत शख्स आ। छो त मां तोखे हिकड़ी हदीस पेश कया जेका इन आयत करीमा जी तशरीह करे उन खां पोइ तोखे अंदाजो थी वेंदो तो तोखे अल्लाह ताला केड़ी जमात में शामिल कयो। असां जे लाइ त महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी सही सनद सा रिवायत ऐं हदीस बयान थियल कहिड़े भी किताब में हुजे अखियुनि ते आहे। समझो था ना? पर असां जा के दोस्त वीचारा चवनि बाबा बुखारी में ॾेखार, बुखारी में हुजे, बुखारी में हुजे, ऐं पाण ख़बर बि कान थियनि त बुखारी में हदीसूं केतिरियूं आहिनि। ईअं ॿुध ते पंहिंजे मौलवियुनि जा तर्जुमा पढ़ियो, उन्हनि खे रटियो, यादि कयो, बुखारी में ॾेखार। इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह पाण फरमायो आ त मूंखे 1 लख सही हदीसूं यादि हुयूं। घणियूं बाबा चओ? ऐं पाण क़ैद कयो त 1 लख पर सही, ईअं न त के उनमें ज़ईफ़ भी हुयूं, कमज़ोर भी हुयूं, न, सही सही हदीसूं 1 लख। बुखारी में घणियूं हदीसूं तकरार समेत
वह हिकड़ी हदीस 4 जगह ते आई आ, 5 जगह ते आई आ, 10 जगह ते आई आ। मुकर्ररात हिकड़ी हदीस बार बार आई आ। पोब उए मस 6,500 हदीसूं कमो बेश के बटे हेडे के बटे होडे। जॾहिं 6,500 या थोड़ियूं घणियूं या मथे इमाम बुखारी लख हदीसन मां आदियूं तो बाकी 94,000 हदीसूं काॾे वियूं। जेको इमाम बुखारी पाण चवे थो त मूंखे लख हदीसूं यादि हूं, उहे काॾे वियूं? इहो बेवकूफ़ी जो सवाल आहे, जहालत जो सवाल आहे, इल्म जे बिल्कुल खिलाफ ॻाल्हि आहे। त हर ॻाल्हि बुखारी में ॾेखारियो, हर ॻाल्हि बुखारी में कोन थो ॾेखारे सघीं। जेकॾहिं मां तोखे उल्टो सवाल कयां बुखारी बुखारी करण वारा, त तूं पंहिंजो मज़हब बि बुखारी मां साबित बुखारी मां कोन थो ॿुधाए सघी। मक़सद आहे त बुखारी खां अलावा बि रसूलुल्लाह जे हदीसुनि जा किताब आहिनि। चओ सुभान अल्लाह, खुली खुली चओ सुभान अल्लाह। पर मां बुखारी जे करे इन जो हवालो थो ॾियां तो बुखारी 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 चवंदा त भला ॿुधो बुखारी शरीफ़। हज़रत इमाम बुखारी रहमतुल्लाह ताला अलैहि फरमाइनि था, नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात बाबरकात इरशाद फरमायो, इमाम साहब सनद लिखी मुखे फलाणे ॿुधायो, उन फलाणे खां ॿुधो, उन फलाणे खां ॿुधो, उन फलाणे खां ॿुधो, उन रसूलुल्लाह खां ॿुधो। ओ सहाबी चवे तो त रसूलुल्लाह बयान फरमाइनि था, इज़ा अरादल्लाहु अन युहिब्बल अब्दा, जॾहिं अल्लाह ताला जल्ल जलालु अमन वालुहु पंहिंजे बाने सां कहीं बि बाने सां मुहब्बत करण जो इरादो फरमाईंदो आहे त रब्बुल आलमीन हज़रत जिब्रील अमीन खे फरमाईंदो आहे, ओ जिब्रील, जिब्रील चवंदो आहे जी मुंहिंजा रब जलील। अल्लाह ताला फरमाईंदो आहे इन्नी उहिब्बुल फुलान, ओ जिब्रील फलाणे बाने सां मूं रब्बुल आलमीन मुहब्बत फरमाई आहे। जिब्रील तोखे भी चवां थो त तू उन मुंहिंजे बाने सां मुहब्बत कर, ऐं खाली मुहब्बत न कर बल्कि सारी दुनिया में नाद फिस समावात वल अर्द, जिब्रील तू वनी जमीनन में ऐं आसमानन में ऐलान फरमाए त अल्लाह पाक फलाणे बाने सां मुहब्बत फरमाई आहे, मुखे भी उन सां मुहब्बत जो रब हुकुम कयो आहे, ऐं दुनिया वारो तव्हां भी उन अल्लाह जे बाने सां मुहब्बत कयो। नबी पाक फरमाइन था, इमाम बुखारी लिखे तो त नबी पाक फरमाइन था उन अल्लाह जे ऐलान जो असर थींदो आ जो सारी कायनात अल्लाह जे बानन सां मुहब्बत फरमाईंदी आ। छा कंदी आ? अब आप पार्क वारा तव्हां भी ॻाल्हायो, सारी मखलूक छा कंदी आ? पोइ उन अल्लाह जे बानन सां मुहब्बत कंदी आ। इमाम बुखारी अॻिते रिवायत जा लफ्ज़ फरमाया हूं, रसूलुल्लाह फरमायो सारी मखलूक त अल्लाह जे बानन सां मुहब्बत कंदी आ, पर बजणा कोन कंदा हन, बजणा। सहाबा कराम पुछन था या रसूल अल्लाह उहे ब केर हूंदा? पाण फरमान था हिकिड़ो मरदूद। कुरान फरमाए इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी युहिब्बुकुमुल्लाह व यगफिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम। अल्लाह ताला फरमाए तो तव्हां मुंहिंजा हबीब करीम माण्हुनि खे चई ॿुधायो त जेकॾहिं तव्हां अल्लाह जी रज़ा, अल्लाह जी मुहब्बत चाहियो था, अवां जी मर्ज़ी आहे त रब करीम असां ते राज़ी थिए, त अल्लाह ताला तव्हां ते राज़ी हिन शर्त सां थींदो फत्तबिऊनी, अवां मुंहिंजी इताअत ऐं फर्मा बरदारी कयो। नतीजो छा निकिरंदो? युहिब्बुकुमुल्लाह, अल्लाह तव्हां सां मुहब्बत कंदो, खाली मुहब्बत कोन कंदो। व यगफिर लकुम ज़ुनूबकुम, अवां जा जेकॾहिं के गुनाह
गुनाह हूंदा त नबी जी इताअत जे सदके तव्हां जा गुनाह बि बख्शिजी वेंदा। वल्लाहु गफूरुर रहीम। अल्लाह ताला माफ करण वारो, रहम फरमाइण वारो आ। इन आयत मां साबित थियो त नबी करीम अल्लाह के अहिड़ो त महबूब आ, अहिड़ो त महबूब आ, अहिड़ो त अल्लाह जो महबूब आ जेको महबूब जी ताबेदारी करे ओ ताबेदार भी अल्लाह जो महबूब बणजी वेंदो आ। कुरान तो चवे युहिब्बुकुमुल्लाह, नबी जी इताअत सां खुदा तव्हां सां मोहब्बत कंदो। मालूम छो त नबी करीम त महबूब खुदा आहे, नबी करीम त अल्लाह जो महबूब आ, पर जेको नबी पाक जो ताबेदार आ, नबी पाक जो फरमा बरदार आ, नबी करीम जे तरीके ते हलण वारो आ, अल्लाह ताला फरमाए तो युहिब्बुकुमुल्लाह, अव्हां सां भी अल्लाह मोहब्बत कंदो। जैसा मोहब्बत कबी आ उनके महबूब चइबो आ। जेकॾहिं अल्लाह असां सां मोहब्बत करे नबी करीम जी इताअत जे सदके में त असीं खुदा जा महबूब बणजी वञूं। महबूब करीम अलैहिस्सलाम त एॾो महबूब आ जो उन जी ताबेदारी करण वारो भी अल्लाह के महबूब आ। नबी करीम त यकीनन खुदा जो महबूब आ। बाबा नबी पाक त अल्लाह जो आशिक हो, नबी करीम त अल्लाह जो आशिक हो, तव्हां वरी महबूब खणी ठाहियो आहे। उन जो त अल्लाह सां इश्क हो। अल्लज़ीन आमनू अशद्दु हुब्बन लिल्लाह, जेके ईमान वारा हूंदा आहिनि अल्लाह सां वधीक मोहब्बत कंदा आहिनि। नबी करीम त अल्लाह सां मोहब्बत कंदो। तव्हां सुन्नत जमायत वारा वरी चओ था त नबी पाक सां अल्लाह मोहब्बत कंदो, अल्लाह जो हबीब आ, अल्लाह जो हबीब आ। ये शिरक ऐं बिदअत जूं ॻाल्हियूं था कयो। अच तोखे बुखारी ॿुधायां, हिकिड़ो दफ़ो पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुंहिंजा दोस्तों, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सहाबी मस्जिद नबवी में वेठा हा। नमाज जो टाइम कोन हो ऐं मस्जिद नबवी में वेही पाण में वो अल्लाह अल्लाह जे रसूल जूं ॻाल्हियूं कंदा। ऐं मस्जिद नबवी ऐं नबी पाक जो घर बिल्कुल पाण में गॾियल हन, रुगो विच ते दीवार आ। अल्लाह करे पाण मस्जिद नबवी जो दीदार कयूं। आमीन चओ, आमीन, सच्ची दिल सां आमीन चओ। साहबा कराम मस्जिद नबवी में वेठा हन, पाण में सिर जोड़ियो वेठा हन, कुनरी कयो वेठा हन, गोल वेठा हन, हिक ॿिए ॾे मुतवजो थिया वेठा हन, पाण में ॻाल्हियूं वेठा कनि। ओचितो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे घर मुबारक मां आया, मस्जिद नबवी जे तरफ़ ॾिठो नबी पाक अलैहिस्सलाम त मुंहिंजा सहाबी पाण में गुफ्तगू में लॻा पिया हन। बुखारी शरीफ जी खां ॿाहिरि हदीस कान्हे, मां ॾेखारण लाइ तैयार आहियां। हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जीअं जो आया तो पाण में एतिरा मस्त लॻा वेठा हा जो नबी पाक जे अचण खे हुननि महसूस कोन कयो। पाण आहिस्ता आहिस्ता आया ऐं हुननि जे गुफ्तगू खे ॿुधऊं त छा था चवनि। हिकिड़े सहाबी चयो त अल्लाह तबारक व तआला मूसा अलैहिस्सलाम के कलीम बनायो आ, कल्लमल्लाहु मूसा तकलीमा। अल्लाह ताला मूसा अलैहिस्सलाम के कलीम जो खिताब ॾिनो ऐं कलीमुल्लाह हुन खे बणाई। वरी ॿिए सहाबी बणायो त अल्लाह ताला फरमाए तो फत्तखज़ल्लाहु इब्राहीम खलीला। अल्लाह तबारक व तआला हज़रत इब्राहीम के खलील बनायो आ। वरी टे नबी जी बे कंहिं ॻाल्हि कई, चौथे जी बे ॻाल्हि कई, पंजे जी बे ॻाल्हि कई। ईअं अल्लाह जे नबियनि जो ज़िक्र कंदा रहिया, पर ॻाल्हि उहा पिया कनि जंहिं नबियनि जो ज़िक्र जीअं क़ुरान में आ, उन क़ुरान मुताबिक़ ॻाल्हि पिया कनि। हे कलीमुल्लाह या, हे सफ़ीउल्लाह या, हे खलीलुल्लाह या, हे खलीफतुल्लाह या, हे अल्लाह ताला हिन खे ही मक़ाम अता फरमायो आहे। अंबिया अलैहिस्सलाम जूं ॻाल्हियूं वेठा कनि, मज़ा पिया वठनि। ईअं ख़ुदा जे महबूब करीम मथां ओचितो आया, सहाबा किराम जी नज़र पई, सभई महबूब करीम खे ॾिसी उथी बीही रहिया। पाण फरमा वेहो, मां बि तव्हां सां गॾु वेहां थो। पाण हुन सां गॾिजी वेही रहिया। पाण फरमाइनि था छा पे चयो?
साहबा कराम चवनि था या रसूल अल्लाह तव्हां सब कुछ बुधो। पाण फरमाइनि था हाओ तव्हां अजब ऐं ताजुब में पे चयो त अल्लाह ताला इब्राहिम के खलीलुल्लाह बनायो आ, सही आ। तव्हां चयो पियो रब करीम मूसा के कलीमुल्लाह बनायो आ, सही आ। तव्हां चयो पे अल्लाह तबारक व तआला आदम के मलाइकन खां सजदा कराया, पाण फरमाइनि था सही आ। पाण फरमाइनि था हज़रत ईसा अलैहिस्सलाम के अल्लाह ताला पंहिंजो रूह फूकियो ऐं रब करीम उन खे आसमाननि ते खणाए वरितो। अवां इहा ॻाल्हि पे कई, सही आ। अवां सभु ॻाल्हियूं सही कयूं, पर ख़बरदार अल्लाह व अन हबीबुल्लाह, सब कुछ तव्हां चयो मां ॿुधो आ, पर मुझे बारे में भी बुधी छो तो अल्लाह जा नबी को खलीला, को ज़बीहा, को सफीवा, को रूहुल्लाह, को कलीमुल्लाह, या सब सच्ची गाल्हि आ, पर मुझे बारे में भी बुधी छो तो मां अल्लाह जो हबीब आहियां। अला व अन हबीबुल्लाह, खबरदार बुधी छो मां अल्लाह जो हबीब आहियां। यो खुद नबी करीम पान बयान फरमायो सहाबा कराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन जे रूबरू में। हाने मुझा दोस्तों कुरान तो चवे फत्तबिऊनी युहब्बुकुमुल्लाह, मुझे नबी जी इताअत कयो त तव्हां मुझा महबूब बणजो। ऐं हेॾो नबी करीम खुद फरमाइनि था त मां अल्लाह जो हबीब आहियां। तंहिंजे करे नबी पाक के अल्लाह जो हबीब चवण शिरक या बिदअत कोने, खुद कुरान ऐं हदीस जी तालीम आहे। छा ख्याल आहे धामरा जा मुसलमानो, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जो महबूब आहे? ॾाढे त चओ आहे महबूब। महबूब खुदा जो आही अजब, तो सा खास खुदा जो आहे कुर्ब। चो सुभान अल्लाह, दिल खोले चो, दिल खोले। महबूब खुदा जो आही अजब, तो सा खास खुदा जो आहे कुर्ब। लौला कलमा सूहे तो के लकब, तुझे लाए जुड़िया बई जहान नबी तुझे शान मथा। कुर्बानो नबी घोरिया बार बचा, जिंद जान नबी तुझे शान मथा। पर हिकिड़ी त ॻाल्हि ॿुधायो, ठरो था ॿरो था, जेको ठरे थो हथ मथे खणे, माशा अल्लाह। ॿरण वारो हिते ईंदो ई कोन्हे, को घर में वेठो ॿरे त भली ॿरण जोसि, असांजो हुन सां वास्तो कने। असां त हिते पंहिंजी दिलि ठारण आया आहियूं, हबीब जो ज़िक्र करण आया आहियूं। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, एतिराज़ वारो पियो एतिराज़ करे, तव्हां कंहिंजा कंहिंजा ॿुधंदव, पंहिंजो कमु कयो अथव बसि। हिय बि नाहे, हिय बि नाहे, हिय बि नाहे, जो चाचा चिबड़ जेको वणई सो कर, असां तोसां ॿधल कोन्हूं। असां पंहिंजे हबीब जो ज़िक्र कंदा रहंदासीं। सभई चओ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। महबूब बि अहिड़ो, चओ सुभान अल्लाह, महबूब बि अहिड़ो जो रुगो इरादो करे त रब ईअं करे छॾे, न को हथ खणे, न को दुआ घुरे, न को दरखास्त करे। अल्लाह ताला दिलनि जो मालिक आहे। महबूब करीम जे दिल में इरादो थे, अल्लाह ताला फरमाए सोना तो इरादो कयो मां करे थो छॾियां। कुरान मां तोखे ॿुधायां, पोइ हदीस ॿुधायां। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिजरत फरमाए जीअं जो मदीने में आया तो अल्लाह से नबी पाक ते जेका नमाज फर्ज फरमाई, उन्हीं में हुक्म इहो तो मुझा हबीब तव्हां नमाज पढ़ो, पर तव्हां जो मुंह हुजे बैतुल मक़दस में, यानी शाम जे तरफ।
तव्हांखे ख़ुदा जंहिंखे मदीनो पाक नसीब कयो आहे त जॾहिं निमाज़ पढ़ंदा आहियूं त मदीने में पाण निमाज़ पढ़ंदा आहियूं त पाण मदीने में निमाज़ पढ़ण जे टाइम ते मुंहुं पंहिंजो ॾखण हूंदो आहे जो काबो ॾखण काॾे आहे मस्जूद आहे असांजो मस्जूद इलाही आहे मस्जूद खुदा जी ज़ात आहे हे मस्जूद इलाही आहे अल्लाह ताला जल जलालु अमन वालू जो हुकुम आहे पर शुरू वारी ज़िंदगी इब्तिदाई ज़िंदगी जेका ही उन इब्तिदाई ज़िंदगी में हिजरत खां पोइ नबी पाक खे हुकुम हो त तव्हां ॾखण न उत्तर मुंह करे निमाज़ पढ़ो छो त बैतुल मक़दस अॻियनि नबियनि जो काबो उत्तर हो अल्लाह जे हबीब नमाज पढ़ी 17 महीना घणा बा ॾाढे ॻाल्हायो 12 महीननि ते थींदो आहे साल पोइ 11 खां 12 पोइ 13 14 15 16 17 तकरीबन 1.5 साल एक महीने के 17 महीना हुजूर करीम अलैहिस्सलाम बैतुल मक़दस दे मुंह करे नमाज पढ़ंदा रहिया अल्लाह जो हुक्म कोई इतराज कोने हिकड़े दफे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ोहर जी नमाज पढ़ी पुछा सहाबा बीठा हन पाण नमाज पढ़ी रहिया मुंह बैतुल मक़दस दे 4 रकातूं नियत कई थन 2 रकातूं पढ़ी चुका अतहियात खां फारग थी उठा उठी 3 रकात शुरू फरमायो महबूब के ख्याल थियो जेकर अल्लाह से न खड़ी मेहरबानी करे त मुझे ॾाॾे इब्राहिम जेको काबो ठाहियो आहे मके वारो आइंदा जेकॾहिं ओॾे खड़ी मुंह करे निमाज़ पढ़ा त कहिड़ो न भलो थी पवे बस न दुआ घुरई न हथ खयई न को चई दिल में इरादो थियो इरादे में लफ्ज कोन हूंदा हन जुबान सां लफ्ज चइबा हन इरादे में वो ख्याल ऐं तसव्वुर हूंदो आहे नबी पाक जो तसव्वुर थियो अल्लाह ताला देर कान कई रब करीम कुरान करीम जी आयत नाज़िल फरमाए जिब्रील खे जो जिब्रील भज कद नरा तकल्लुब वजहिका फिस समाए फलनुवल्लियन्नका क़िबलतन तर्ज़ाहा फवल्लि वजहका शत्रल मस्जिदिल हराम अल्लाह ताला पांजे हबीब के फरमाए तो कद नरा तकल्लुब वजहिका फिस समाए ओ मुझा हबीब करीम मां अल्लाह तबारक व तआला तोने वाझाया तो रब करीम तोने तवज्जो फरमाया तो मां रब करीम तोखे ॾिसां पियो त तू पांजे चेहरे पाक के ख्याल मुबारक के आसमान में पियो थो फेराई यानी ख्याल तो करी त हेॾ हुजे बजाए हेॾे मुंह करे निमाज़ पढ़ा मुझा महबूब तो जो इंतजार मुखा बर्दाश्त कोने ये खणी चवाए त या अजो की नमाज त पूरी कर पो 3 पहरी खां पो ॾिठो वींदो न न अल्लाह ताला फरमाए तो फवल्लि वजहका शत्रल मस्जिदिल हराम इन नमाज जी हालत में बरकातूं हेॾे मुंह करे पढ़ जेका तुंहिंजी मर्जी सां मुंहिंजी मर्जी वह अज भी मस्जिद मौजूद है मस्जिद क़िबलतैन बिन क़िबलन वारी बिन क़िबलन जी की जो पहुंचे मोहजे हबीब हमेशा उत्तर मुंह करे नमाज पढ़ी आ पो वरी आए त उते लथी त महबूब नमाज जे दौरान फिरिया नमाज जे दौरान फिरी नबी पाक अलैहिस्सलाम बैतुल मक़दस दे मुंह कयो अम्मा आशा सिद्दीका चो सुभान अल्लाह बुखारी में लिखियो पियो आहे महबूब करीम खे थी चए मा अरा रब्बक इल्ला युसारिउ फी हवाक ओ मुझा घोट मोहम्मद करीम मां सदाई आज़मायो आ जॾहिं लाकू तुझे निकाह में आई आहियां मां तोखे आज़मायो आ इल्ला युसारिउ फी हवाक मां तुझे रब के जॾहिं भी ॾिठो आ त रब करीम तुझी ख्वाहिश के जल्दी पूरो कंदो आ
हे बुखारी शरीफ में हदीस पाक दा लफ्ज़न अम्मा आशा थी फरमाए ऐं नबी कोन थो चवे त ग़लत थी चवी ये न चवंदी कर अल्लाह बेपरवाह हुआ पर बीबी साहब फरमाती मा अरा रब्बक मूं न ॾिठो आहे तुंहिंजे रब खे यानी जॾहिं बि मूं ॾिठो आहे इल्ला युसारिउ फी हवाक अल्लाह तबारक व तआला तुंहिंजी मुराद पूरी करण में तकड़ कंदो जल्दी कंदो आहे तू जीअं चवंदो आहे ईअं अल्लाह तबारक व तआला जल जलालु अमन वालो तुंहिंजी मनशा ऐं मुराद खे पूरो कंदो आहे नबी इरादो करे अल्लाह ताला महबूब जो इरादो पूरो फरमाए हाणे हिकिड़ो मसइलो रहिजी वियो हुकुम कंहिंखे मिलियो फवल्ल वजहक शतरल मस्जिदल हराम मस्जिद हराम ॾे मुंहुं फेर इहो कंहिंखे हुकुम मिलियो जेके पुठियां बीठा तन खे त ख़बर ई कान्हे महबूब जो मुंहुं बि उत्तर जमात जो मुंहुं बि ॻाल्हायो हाणे अल्लाह तो फरमाए फवल्ले मुंहुं फिराए नमाज़ में त ॻाल्हाइणो कोन्हे महबूब मुसल्ले ते ई फिरी बीठा मुझे महबूब करीम जा जेके सहाबी हा उन्हनि मुंहुं काॾे कयो पुछो इन हदीस वारनि खां पुछो इन मुस्लिमीन खां नान मुस्लिमीन खां असां कोन था पुछूं असां मुस्लिमीन खां था पुछूं पुछो त सहाबनि जो मुंहुं काॾे वियो नबी करीम जी ज़ात के तो खुदा चयो फवल्ले हाणे नबी पाण फिरियो नबी करीम त कंहिंखे ज़ुबान सां कोन चयो त तव्हां बि फिरो नबी करीम रुगो पाण फिरियो आहे सहाबा चवनि था असांखे हुकुम कोन्हे कुछ सहाबी वेही रहा पर 10 सहाबी जेके अशरतुल मुबशरीन जिनके नबी पाक नाला खणी जेरी जन्नत जी बिशारत ॾिनी आहे उहे महबूब जे मुंहिंजा दोस्त अज़ीज़ चेहरे पाक ॾे पंहिंजा चेहरा कयो बीठा हा नबी करीम हेॾे रुकू करे त हू हेॾे रुकू कल नबी हेॾे सजदो करे त हू हेॾे सजदो कर मुंहिंजे महबूब पाक जा गुलाम महबूब सां गॾु नमाज़ में हा ॿिया ख़ामोश वेही रहिया छा थियो आहे मुंहिंजा दोस्तो इन्हनि सभिनी 10 सहाबनि जो जन जो सरताज ऐं अॻवान अबू बकर सिद्दीक़ हज़रत उमर फारूक भी आ उस्मान भी आ त अली भी आ खुलफाए राशिदीन भी आहिनि उहे सभई मुंहिंजे महबूब पाक अलैहि सलाम जे हुक्म जे इंतज़ार में पर मुंहुं कोन था फेराइनि जॾहिं मुस्तफ़ा जो चेहरो आहे उन्हनि जो चेहरो नबी जे तरफ़ आहे सभई जो सुभान अल्लाह माण्हू ने मुंहुं करे नमाज़ पढ़ण पुछो लिखो त नमाज़ त भॼी पवंदी अल्लाह आॾो हुजे काबो आॾो हुजे माण्हुनि जे आॾो मुंहुं करे कीअं नमाज़ पढ़बी पर सहाबा जो ईमान आहे त असां त सदाई नबी जे पुठियां बि ही नमाज़ पढ़ी आहे ही अजीब इत्तिफ़ाक़ आहे जो अॼु नबी जे चेहरे जे तरफ़ रुख आहे महबूब जो चेहरो असांजे लाइ ख़ुदा जे ज़ात जो मस्जूदुन इलैहि आहे हक़ीक़त में सजदो जीअं काबे खे न कबो आहे ख़ुदा खे कबो आहे काबो जिहत ऐं तरफ़ आहे अल्लाह ताला जे महबूब जे ग़ुलामनि जो त अॼु मौक़ो मिलियो आहे अॻे असांजे लाइ बैतुल मक़दस मस्जूदुन इलैहि हो सजदो ख़ुदा खे हो अॼु मस्जूदुन इलैहि मुहम्मद करीम जी ज़ात आहे हुजूर जे चेहरे ॾे मुंहुं करे नमाज़ पढ़ी रहा हा उन्हनि जे लाइ केर बि साबित नथो करे ॾेखारे मूंखे कंहिं किताब में त उहे पुठियां फिरी आया हा अॻियां फिरी आया हा न उहे जंहिं जाइ ते बीठा रहिया उते ई नमाज़ पढ़ंदा रहिया इन्ही जे करे त नबी करीम सलाम वराए पुछो ॿियनि चुप खणी कई तव्हां छो न सलाम वरायो उन चयो कुबला असांजो ॿियनि सां वास्तो कोन्हे असांजो तो सां वास्तो आहे हुननि जी समझ एतिरी हू बि ग़लति कोन हा हुननि जी समझ एतिरी पर असांजे इश्क ऐं मुहबत चयो त जाने हबीब हुजे असां बि ओॾाए वञूं महबूब करीम उन्ही मौक़े ते चयो ऐं फलाणा तूं जन्नती आहे फलाणा तूं जन्नती आहे फलाणा तूं जन्नती आहे 10 जा नबी करीम नाला खया अड़े जन्नती त सभु सहाबी आहिनि चयो सभु सहाबी ज़ोर सां चयो सभु सहाबी ज़ोर सां चयो सभु सहाबी को भी सहाबी छो तो पाण फरमाईंदा सहाबी कन नुजूम बे अयहिम इक्तदाइतुम इहतदाइतुम जंहिं भी सहाबी जी तव्हां इक्तदा कंदो अव्हां खे हिदायत मिलंदी छो त असहाबी कुल्लुहुम अदूल सब सहाबी आदिल हा सहाबा जी अदालत कंहिंखां पुछणी कान्हे सहाबा जी अदालत क़ुरान बयान कई आहे अस्मा रिजाल जा किताब पढ़ो
उन्हीं में बुखारी जी अदालत जी भी ख़बर आहे उनखे आलम लिखियो आहे त कहिड़ो हो कहिड़ो न हो मुस्लिम जी बि आहे तरमदी वारे बुज़ुर्ग जी आहे अबू दाऊद शरीफ वारे जी आहे ॿियनि राविन जी आहे फलाणे जी मोजादा जरह बि आहे तादील बि आहे उन्हनि जी तारीफ़ बि लिखियल आहे उन्हनि जूं खूबियूं खानियूं बि बयानु कयल लेकिन कंहिं बि सहाबीअ ते अॼु ताईं कंहिं तनक़ीद कान कई आहे सहाबीअ खां हदीस माण्हुनि अखियूं पूरे वरिती आहे छो त सहाबा जी तारीफ़ अल्लाह कई आहे कंहिं कई आहे बाबा जंहिंखे अल्लाह साराहे उहे मुंहिंजे महबूब जा सहाबी यकीनन जन्नती आहिनि पोइ यकीनन जन्नती आहिनि त पाकी मखसूस 10 जा नाला हुज़ूर इन्ही जे करे खया जो उन्हनि इश्क ऐं मुहब्बत जो मुज़ाहिरो करे मुंहिंजे हबीब जे तरफ़ मुंहुं करे नमाज़ जी बाक़ी रकातूं पढ़ी छॾी मुंहिंजा अदड़ा मुंहिंजा भाउ मुस्लमान इस्लाम खे टुकड़ा टुकड़ा न कर इस्लाम में फितनो पैदा न कर इस्लाम प्यार जो सबक दींदो आहे मुहब्बत जो दर्स दींदो आहे इस्लाम में आहे ई मुहब्बत जन के अल्लाह रसूल ऐं दीन सां मुहब्बत थी उहे मुस्लमान थिया जन के अदावत थी उहे काफ़िर ऐं मुशरिक बणिजी विया असांखे बि इस्लाम मुहब्बत जो दर्स थो ॾे ॾेढ मस्जिद ॾेढ सिर जी मस्जिद ठाहे सॼे जहान के काफ़िर ठाही वेठो आहे नबी करीम त फरमायो आहे इत्तबिउ सिवादल आज़म फइन्नहु मन शज़ शुज़ फिन्नार रसूलुल्लाह फरमाए थो त जेका वॾी मुस्लमाननि जी जमात आहे उन्ही जे कढ लॻो जेकॾहिं तव्हां वॾी जमात छॾे धार थियो त जहन्नम में वेंदो हाणे खणी सर्वे कयो पाकिस्तान जे चइनी सूबनि में त चाचे वारनि जा घणा माण्हू आहिनि इत्तबिउ सिवादल आज़म आहिनि 1.5 माण्हू 13.5 माण्हू इहे मुंहिंजा जो तदीर इहे थिया सवादुल आज़म रसूलुल्लाह जी सारी उम्मत जी अक्सरियत आहे जंहिंखे चइबो आहे अहले सुन्नत व जमात ज़ोर सां जो छा चइबो आहे ऐं ख़ुदि नबी करीम फरमायो त यहूदी हेतिरा फ़िरका था जहन्नम में विया ईसाई हेतिरा फ़िरका था जहन्नम में वेंदा पाण फरमाइनि था मुंहिंजी उम्मत में 73 फ़िरका थींदा सहाबनि पुछो सही पोइ बाक़ी छा बचो पाण फरमाइनि था कुल्लुहुम फिन्नार सभु दोज़खी आहिनि हिकिड़ी जमात जन्नत में वेंदी सहाबनि पुछो केरु पाण फरमाइनि था मा व अना अलैहि अस्हाबी उहा जमात जन्नत में वेंदी जेके मुंहिंजे ऐं मुंहिंजे असहाबनि जे तरीक़े ते हूंदा मुंहिंजो तरीक़ो थियो सुन्नत चओ मुंहिंजो तरीक़ो थियो ॾाढे छो था चओ मुंहिंजो तरीक़ो छा थियो मा अन अलैहि जंहिं ते मां आहियां उहो नबी जे तरीक़े जो नालो छा आहे सुन्नत व असहाबी ऐं मुंहिंजा सहाबी उहा थी जमात उहा छा थी ये तो नबी करीम नालो रखी ॾिनो आहे सुन्नत जमात नबी करीम अलैहिस्सलाम फरमाइनि था त इहा हक़ वारी जमात आहे ऐं इहे ई जन्नत में वेंदा जेके मुंहिंजे ऐं मुंहिंजे सहाबनि जे तरीक़े ते हूंदा छो त सहाबनि कुल्लुहुम अख़ज़ मिन रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहीं बि सहाबी पंहिंजी ॻाल्हि कान ठाही आहे सभिनी सहाबनि जो कुझु सिखियो आहे सो रसूलुल्लाह खां सिखियो आहे हाणे तव्हांखे सुभाणे चवंदा अबा मुफ्ती चयो न त भई सहाबन किरामन नबी खां सिखियो आहे पोइ मीलाद भला अबू बकर छो न कयो हज़रत उमर छो न कयो हज़रत उस्मान छो न कयो हज़रत अली बि छो न कयो कल्ह टियों हिकिड़े मूंखे माण्हूअ मैसेज कई अॼुकल्ह त मुसीबत हे जेको मोबाइल आहे न सुठो बि आहे ख़राब बि आहे इन्हीं में हिकिड़ी मैसेज आई मूं पंहिंजे शागिर्द खे चयो बाबा हे पढ़ी त ॿुधा उन शख़्स चयो त नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़िंदगी मुबारक में नबूवत जे ऐलान खां पोइ 23 दफ़ा महफ़िल मीलाद वारो महीनो आयो वरी अबू बकर सिद्दीक़ जे ज़माने में 2 साल मीलाद जो महीनो आयो हज़रत उमर जे ज़माने में 10 साल यो महीनो ईंदो रहियो हज़रत उस्मान जे ज़माने में 12 साल यो मीलाद वारो रबीउल महीनो आयो
वरी 5 साल अली अल मुर्तजा जे ज़माने में मीलाद जो महीनो माना रबीउल अव्वल आयो। एडो तवील अरसो नबी पाक बि कोन मीलाद पंहिंजो मल्हायो। हज़रत अबू बकर बि कोन मल्हायो नबी पाक जो मीलाद। वरी हज़रत उमर बि कोन मल्हायो, हज़रत उस्मान बि कोन मल्हायो, ऐं हज़रत अली बि कोन मल्हायो। इहो बाद में थियो आहे। बाद में थियो आहे त कुल्लु बिदअतिन दलालतुन, जेका शइ पोइ पैदा थी सा बिदअत आहे, ऐं जेका बिदअत आहे सो कुल्लु दलालतुन फिल नार, हर बिदअत दोज़ख में वठी वेंदी। तंहिंजे करे इहो मीलाद बिदअत आहे, ऐं इहो पोइ पैदा थियो आहे। इहो मीलाद करण वारा जहन्नमी आहिनि। इहो हुननि जो इस्तदलाल जो तरीक़ो ॿुधो, यो तरीके कारों जो बुधो। नबी पाक जी जिंदगी में हेतरा दफा मीलाद जो महीनो आयो। अबू बकर जे ज़माने में हेतरा साल आयो, हज़रत उमर जे ज़माने में हेतरा साल, हज़रत उस्मान जे ज़माने में, हज़रत अली जे ज़माने में उन्होंने कोन मल्हायो। तव्हां किथां था मल्हायो? हाणे हलिया त सब खां अव्वल शुरूआत कयूं था नबी करीम खां। हे था चवनि त नबी करीम कोन मल्हायो। हलिया त मां तोखे बुखारी जी हदीस ॿुधायां, पर शर्त आहे त हिकिड़ो दफ़ो दुरूद ॾाढे पढ़ो, सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। दिल खोले सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुझा दोस्तों, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात सूमर ऐं सूमर ते रोज़ो रखंदा हा। छा ते? ॾाढे ॻाल्हायो। महबूब फरमायो आहे त हफ़्ते जी ईद जुम्मे जो ॾींहुं आहे। जुम्मो सभिनी ॾींहंनि जो सरदार आहे, पर पाण वरी रोज़ो रखनि था सूमर ते। सहाबा किराम पुछनि था बुखारी शरीफ में हदीस पाक, या रसूल अल्लाह असां ॾिठो आहे तव्हां सूमर ते रोज़ो रखंदा हो, छो? पाण फरमाइनि था फीह वुलिदतो व फीह उनज़िल अलैया। इन्ही जा ॿ सबब आहिनि जो मां सूमर ते शुक्राने जो रोज़ो रखंदो आहियां। हिकु त सूमर जे ॾींहुं मां मुहम्मद जी विलादत आहे, ऐं ॿियो त वरी सूमर जे ॾींहुं ई मुंहिंजे मथां पहिरीं वही नाज़िल थी हुई। अञा मीलाद छा खे चइबो आहे? पाण छा फीह वुलिदतो, इन्ही महीने में मुंहिंजी विलादत थी आहे। अल्लाह तबारक व तआला मूंखे इन्ही ॾींहं ते आंदो आहे। तंहिंजे करे मुंहिंजी दिलि चवंदी आहे त जंहिं ॾींहुं मां दुनिया में आयो आहियां उन ॾींहुं मां अल्लाह जे शुक्राने तौर ख़ुदा जी इबादत कयां त रब राज़ी थिए। अल्लाह जे हबीब रोज़ा रखिया, असां खणी रोज़ो जे नथा रखूं त असां खणी 4 देगियूं भत जूं विरहाईंदा हो त या रसूल अल्लाह तू मीलाद शरीफ जे महीने में आयो आहे, असां तुंहिंजे ॼमण जी ख़ुशी था मल्हायूं। कहिड़ो गुनाह थी पियो? महबूब पाण ख़ुशी मल्हाए थो, सभई चओ सुभान अल्लाह। ऐं महबूब फरमाइनि था इहो सबब आहे।